वफाकी काबीना नेब ज़ाब्तन में तरमीम जो फ़ैसिलो कयो आहे, जंहिं लाइ कानून वारे वज़ीर जी सरबराही में कमेटी जोड़ण जी बि मंज़ूरी ॾिनी वई आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी सदारत हेठि वफाकी काबीना जो इजलास थियो, जंहिं में नेब तरमीमुनि ते तफ़सीली गौर वीचार कयो वियो। काबीना मेंबरनि चयो त नेब जो कारो कानून रुगो सियासी इंतकाम, सरकारी ऑफिसरनि ऐं वापारी बिरादरी खे हिरासा करण लाइ इस्तेमाल कयो वियो आहे। उन्हनि कानूननि जे करे ब्यूरोक्रेसी फ़ैसिला करण खां डिॼे थी, जेका मुल्क लाइ नुक़सानकार आहे। काबीना नेब में तरमीम लाइ कानून वारे वज़ीर जी सरबराही में कमेटी जोड़ण जी मंज़ूरी ॾिनी। कमेटी में वकील, बैंकिंग, ब्यूरोक्रेसी ऐं ॿियनि शोबनि सां तालुक़ रखंदड़ अहम शख़्सियतूं बि शामिल हूंदियूं। इजलास में वज़ीर आज़म काबीना खे आगाही ॾिनी त मुल्क सख़्त गर्मी जी लहर खे मुंहुं ॾेई रहियो आहे, जंहिं लाइ मौसमियाती तब्दीली वारी वज़ारत जे मातहत हिकु स्पेशल टास्क फोर्स जोड़ी वई आहे। वज़ीर आज़म चयो त टास्क फोर्स मौसमियाती तब्दीलियुनि जे ख़ात्मे लाइ क़दम खणंदो त जीअं पाकिस्तान खे दरपेश ख़तरनि खे बर वक़्त मुंहुं ॾेई सघिजे।